उधमपुर जिले दे रित्ती एरिया च 12 ब'रे पैह्ले गवर्नमेंट वेटनरी सेंटर खोह्लेआ गेआ हा। इस वेटनरी सेंटर कन्नै त्र'ऊं पंचैतें दे पशुएं दा इलाज मुआलजा करना मिथेआ गेआ हा, लेकिन समां गुजरने दे कन्नै इस सेंटर दी इमारत दी हालत माड़ी होंदी गेई। इस दी मरम्मत बगैरा नेईं कीती गेई। इमारत च दरेड़ां पेई गेई दियां न, पौड़ियां त्रुट्टी भज्जी गेई दियां न। स्टाफ कन्नै कुसै बेल्लै बी कोई हादसा पेश आई सकदा ऐ। डिस्पेंसरी गी लेइयै, एनिमल हस्बैंड्री ऐ साढ़ी एह्। एह् पंचायत रिट्टी दी एनिमल हस्बैंड्री ऐ, सेंटर ऐ जेह्का साढ़ा। इस बिच कुछ खूह पंचायत बी फाल करदी, कुछ साढ़ी सुनाल पंचायत बी, क्योंकि इ'यो सेंटर ऐ इक ऐ। तो समझो तुस, त्रै पंचायतें गी कवर करदी ऐ एह् साढ़ी जेह्की एनिमल हस्बैंड्री ऐ। तो इस बिल्डिंग गी लेइयै अस गल्ल करगे जे एह् बिल्कुल ठीक बिल्डिंग निं ऐ। स्हेई, जेह्ड़ा एह् साढ़ी वेटनरी डिस्पेंसरी ऐ, एह्दी बड़ी खस्ता हालत ऐ। जेल्लै सर्दियें दे दिन आंदे ना, इत्थै खिड़कियां है निं हैन, दिक्खो, हवा शवा चलदी, इत्थै बौह्ने दी मर्जी निं करदी, बड़ी ठंडी हवा चलदी। बाकी इत्थै जेल्लै अस आए तां एह् पौड़ी शौड़ी डिग्गी दी। पुंछ जिले दे टीचरें पिछले 5 ब'रें थमां ट्रांसफर पालिसी लागू नेईं कीते जाने खलाफ चीफ एजुकेशन अफसर पुंछ विजय भगत खलाफ प्रदर्शन कीता ते उंदे दफ्तर च उंदा घेराव कीता। एह् प्रदर्शन जम्मू कश्मीर लद्दाख टीचर्स फेडरेशन दे बैनर हेठ कीता गेआ। बाद च सीईओ होरें पालिसी लागू करने दा भरोसा दुआया। समर जोन च ऐ जां विंटर जोन च ऐ, इ'नें सारें ने पिछले 5 साल तों ट्रांसफर्स नेईं जनरल होइयां, इस कारण सारे टीचर बी बुरी तरह तंग सन और इ'नें फाइनली डिसाइड कीता अज्ज आल जम्मू कश्मीर लद्दाख टीचर फेडरेशन ने झंडे थल्लै कि अस सारे कट्ठे होई ते अज्ज प्रोटेस्ट करसांगे। और अज्ज असां फुल डे प्रोटेस्ट सीगा। सीईओ ऑफिस दे अंदर साढ़ा धरना रेहा एह् पूरे दिन। सीईओ साहब नाल लगातार 2.5 घंटे असां दी गल्लबात होई और फाइनली सीईओ साहब ने एग्री कीता और इक अज्ज आर्डर भी कड्ढेआ, जिस आर्डर ने तैह्त जितने भी टीचर्स अपनी ट्रांसफर चाह्ने, ओह् अपनी इक हफ्ते दे अंदर अंदर एप्लीकेशन जेह्ड़े हून जेडईओ साहिबान गी देसनगे और जेडईओ साहिबान ओह् फारवर्ड करसनगे जेह्ड़ी डिस्ट्रिक्ट दी कमेटी बनाई नी। और सीईओ साहब ने एह् भी अज्ज एश्योरेंस दित्ती कि मैं इक अच्छी कमेटी बनांगा, ईमानदार लोकां दी कमेटी बनांगा। डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट कमिश्नर पुंछ राहुल यादव होरें लाइन ऑफ कंट्रोल उप्पर रौह्ने आह्ले लोकें ताईं बनाए जा'रदे बंकरें दे कम्म च तेजी आह्नने लेई आखेआ। पुंछ च पीडब्ल्यूडी ते रूरल डेवलपमेंट डिपार्टमेंट दे अफसरें कन्नै होई दी मीटिंग च उ'नें बंकरें दा कम्म तौले मुकम्मल करने दी हिदायत दित्ती। मीटिंग च दस्सेआ गेआ जे कुल 1388 बंकरें चा हुनै तोड़ी सिर्फ 146 बंकर बनाने दा कम्म होआ ऐ। सांबा जिले दी पंचैत पटियारी काटला दे ग्रां रेडियाल दे इक परिवार ने सरपंच ते ओह्दे परिवार उप्पर उंदे कन्नै मारकटाई करने दा इल्जाम लाया ऐ। परिवार दा आखना ऐ जे कुसै गल्ल गी लेइयै होई बैह्सो-बैह्सी दौरान सरपंच जगराम शर्मा, ओह्दे भ्राऽ ते पुत्तरै ने मारकटाई करियै उंदी घरै दी द'ऊं महिलाएं सने त्रै जनें गी घायल करी ओड़ेआ। लेकिन पुलिस ने सरपंच खलाफ मामला दर्ज नेईं कीता। घायलें गी जिला अस्पताल सांबा च दाखल कराया गेआ ऐ। जगराम शर्मा, जब बहसबाजी चल रही थी, उनका पूरा परिवार आ गया, बेटे उनके, सरपंच के भाई, वो सारे आ गए। उन्होंने क्या किया कि मम्मा को पकड़ लिया, मुझे पकड़ लिया, मेरी मम्मा को, उसको, मेरे पापा को, आंटी थी, आंटी भी वही है, मौसी भी वही है, उनको भी पकड़ लिया और मेरे चाचा जी, उनको भी पकड़ लिया। सभी को इकट्ठे होके उनको पकड़ लिया और पीटा। थाने वालों ने फिर बोला कि हॉस्पिटल चले जाओ। फिर से हम पुलिस स्टेशन गए, फिर भी उन्होंने यही बोला कि आप जाओ, हम कर लेते हैं। हम श्री अमरनाथ यात्रा दे मद्देनजर एसएसपी रेलवेज रणजीत सिंह होरें रेलवे स्टेशनें उप्पर सुरक्षा प्रबंधें गी चुस्त दुरुस्त बनाने दे दिशा निर्देश दित्ते। उधमपुर च जीआरपी ते रेलवे पुलिस गी रेलवे ट्रैक दी निगरानी करने, रेल राहें औने आह्ले यात्रुएं दी सुरक्षा लेई समान दी चैकिंग, ट्रैक दे आले दुआले रौह्ने आह्ले लोकें गी सौह्गे रौह्ने ते डॉग स्क्वाड दी सर्विस लैने दी हिदायत दित्ती। साढ़े कोल स्पैशल डॉग स्क्वाड बी ऐ, ओह् अस ट्रेनें गी पूरी थारोली चैक करा दे आं। जेह्ड़ी ट्रेन आ दी ऐ, ट्रेन जा दी ऐ, प्रॉपरली चैक करियै अस उ'नेंगी दिक्खा दे आं। प्लेटफार्म पर साढ़े इत्थै आरपीएफ दे लोक जेह्ड़े न, ओह् तैनात न और दिनें रातीं ओह् अपनी पेट्रोलिंग करा दे न। दिक्खो जी, जेह्ड़ा ट्रैक आह्ला एरिया, ओह् साढ़े जुरिस्डिक्शन च आंदा, जेह्ड़ा उसदे बाह्र आह्ला एरिया, ओह् डिस्ट्रिक्ट पुलिस बी दिखदी ऐ। इसदे अलावा आर्मी एरिया ऐ, इत्थै आर्मी काफ़ी ऐ, एयर फोर्स काफ़ी ऐ, बीएसएफ काफ़ी ऐ, ओह् अपने अपने एरिया गी उ'नें डोमिनेट कीते दा ऐ। ओह् बी दिनें रातीं अपनी पेट्रोलिंग।